दे, दे। देखे दे, वो फूटी हे, दे, दे। कल फूटी। दू ठन मिलिस हे। वो दे अउ हे, वो दे अउ हे। ये देखो हे ओकर। ये दे दे, ये दे संगवारी हो, मैं तुमन ला बतात हंव। जब्बड़ फुटू। ये दे, ये दे निकालत हे। तुमन ला वीडियो में नहीं दिख पात होही, लेकिन हाँ, एक ठो हे। दू ठो हे। ए दोस्तों, अतकन फुटू पाए हंव, पैरा फुटू। अब एला पकाहूँ, ये दे आगी धरात हंव। ये देखो, कैसे चुरत हे, मस्त चुरत हे ना, बहुत मजा आही खाए में। चलो। जय जोहार दोस्तों, जय छत्तीसगढ़। दोस्तों, मैं गोपाल आदित्य, आप मन के फिर से स्वागत है मोर चैनल छत्तीसगढ़ी ब्लॉग में। दोस्तों, आज मैं जावत हूँ फुटू छिलाए बर, यानी कि हमर कोला में देखथन कतना सारा फुटू मिलथे। और मोर साथ है आज राजीव भाई। जय जोहार भाई। पूरा वीडियो में आप मन ला देखे मिलही, तब वीडियो में बने रहो अंत तक। कैसे फुटू सिलाथे, कैसे वो रथे, सब ला चीज ला बताबो। चला वीडियो शुरू करथन फिर। दोस्तों, एकरा पैरा में हमन आए हन फुटू खोजे बर। ये एक ठा फले हे एकरा फुटू। का बोलबो यार, फले बोलबो, का बोलबो यार? फुटे हे कबो, फुटू एक ठे फुटे हे एकरा। तो दोस्तों, एकरा तो हमन ला एक ठा मिलिस हे, बाकी जगह जाके देखथन, वो भी पैरा हे एकरा हमर घर में होती है। ये देखो, कतरा फुटू होथे यार, ये छोटे छोटे हे रे। एमा छोटे छोटे हे, अभी नजदीक में दिखा ना। देख रे, देख रे, केकर फुटू निकलत हे यार, एकर। तेहा संगवारी हो, एकदम सफा सर गे। ता पैरा सर गे यार, तभी फुटू। अभी एको दिन में वो बड़े बड़े हो गए। ये दे, हमर भैया जात हे निकाले वो। नहीं हो ये मैं। देखिया हमन। ये जब्बड़ फुटू हे यार, खाता का। ये दे दे, ये दे संगवारी हो, मैं तुमन ला बतात हंव। जब्बड़ फुटू। ये दे, ये दे निकालत हे। तुमन ला वीडियो में नहीं दिख पात होही, लेकिन हाँ, एक ठो हे। दू ठो हे। डब्बल कहाँ रखे? हाँ। ये दे, मैं डब्बल निकाले हन, देखा, एक ठा हमन ओतना जोहन के पाए रहेन ते, अउ ये दे अभी के। देखा था, जुझे दोनों। ये जरी निकाल देते हैं। अरे यार, अरे यार, लटक के जाब लागत हे। ये तो गहला हे करे यार। अरे, मोर पेट भीज गे। दे, दे, दे। दोस्तों, मोर पेट भीज गे रहिस हे, गड्ढा में चल दे रहे मैं। मूर्ख हम वैसे पानी वानी गिरा, तब वो छाता लगा के भाई, इमरजेंसी में पकड़े लागथे, इसके छोड़ के गिर दी था। देखा दोस्तों, कैसे हमन गड्ढा में रेंग रेंग के जात हन। ये दे, पानी जात हे फुटू। इधर, इधर, इधर। देखा था ये सहरिया टूरा गांव में फंस गए। तुमन ला बताना चाहत हंव संगवारी हो, उनकर चप्पल उपला ली, ले। वाह रे, फुटू खोजे जात हन हमन। चार ठो फुटू देखा था हमन, कत्ता रिक्स लेथन। त संगवारी हो, इसने तुमन मत करिए। करे लागथे, तब मिले खाए बर मिलथे फुटू खाए। ये दे देखा गाइस, एक और दिखा आपको। निकाल, निकाल। तो निकाल। ऐसे, ऐसे करके देखे। चल, सब लोग खाने। आज पार्टी हो गए। यार, ये धक्का तो आए नहीं यार। जब मतलब निकाल के मैं फेंक देता हूँ। अब ये मेरा चाहिए। ये दोस्तों, अतकन फुटू पाए हंव, पैरा फुटू। अब एला पकाहूँ, ये दे आगी धरात हंव। ये हरे चूल्हा। सुबह के खाना पके हे तो आगी हे, ओमा छेना डालत हंव, त हाँ, एहा आगी धर जही। एला देखव दोस्तों, ढोरू हे एहा। अभी एहा एक दिन बाद एहा होय रहितिस, त तो बोलो तोड़ दे हो। चल, टूट गया वो जल्द। ये तो देखा। कोई बताएगा ये आगी कि काबर नहीं जला? देख, देख, जल गए। चिल्ला रहे, जल गए। दोस्तों, कढ़ाई में तेल डाल रहे हैं, अभी सरसों डाला था, मेथी है। और जब तक वो सरसों फटफट फूटी नहीं, तब तक नहीं डालूंगा। तब तक मैं लहसुन लीच लेता हूँ। पहले गर्म पानी में धोए हैं, ले दे, दिखा। गर्म पानी में धोए हैं, थोड़ा सा आलू डाल देता हूँ, प्याज है, थोड़ा सा लहसुन लीच लेता हूँ। ऐसे। अब बारी आ गई है फुटू डाले के। यार, फुटू साग में मोरे निपोरे। ये देखिए, हर फुटू गरम पानी में धोए हैं। चलो डालो जी अब। है ना, गोश्त कस लागत हे, टच करो ना तुम, मतलब मांस कस लागत हे कुछ। मांस तो डाला था ये। उसमें खून गरम निकला, देख ले, लाल लाल। बीच में चूल्हा में उगुल भून देना। अब आप मन ला दिखा दूँ मैं मोर सब्जी अब। ये देखो कैसे चुरत हे, मस्त चुरत हे ना, बहुत मजा आई खाए में। चलो मैं ढक देता हूँ ऐसे। अब 5 मिनट बस पकाना है, 2 मिनट, फिर पक गई मोर सब्जी। दोस्तों, अब बारी है खाए के। ये हरे फुटू साग, देखा चिकन की तरह दिखत हे ये। और ये हरे मच्छी साग, ये हरे भात, और ये हरे मस्त टीवी देखत देखत चला रे साउथ इंडियन टीवी। चला टेस्ट करके बतात हूँ आप मन ला कैसे लगत हे। सबसे पहले मैं फुटू का टेस्ट करता हूँ, बहुत प्यार से पका हूँ मैं। बहुत बढ़िया। शहर में खाए नहीं मिले फुटू ह, गाँव में मिल जाथे, गाँव आथन त।